साईं राशिद मोराई मरहूम सिंध जे बागी अर्ड शाइर उन जो शागिर्द अली खान आदिल लगारी उन जे शेर सां उनखे गुज़ारिश कंदुसि त स्टेज ते अचे ऐं प्रोग्राम जी कार्रवाई खे अॻिते हलाए। इहे सिंध धरतीअ जा फरमान जाॻिया, उहे सिंध धरतीअ जा फरमान जाॻिया, अबोझन ग़रीबनि जा अरमान जाॻिया, शहीदनि जे रत मां बि तूफ़ान जाॻिया, सिंधु देश आज़ादी ऐलान जाॻिया, नगन ऐं दगन जा निगहबान जाॻिया, ज़हन ऐं ज़मीरनि में इरफान जाॻिया, अजब कैफ़ तन में ही परवान जाॻिया, शमअ सिंध थी पई ऐं परवान जाॻिया, लॻो भेर डोको ऐं मैदान जाॻिया, अदिल साण आदिल इहा राह वरती, खपे मौत हाणे या आज़ाद धरती, खपे मौत हाणे या आज़ाद धरती। आउं गुज़ारिश कंदुसि अली खान आदिल लगारी खे त पाण अचनि ऐं पंहिंजे स्टेज ऐं कार्रवाई खे अॻिते हलाइनि। तव्हांजे ज़ोरदार ताड़ियुनि में बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेॾो तुंहिंजो नाम बाझ बि ओॾियाई मङा, रिय थंभे रिय थूणिए तूं छपर तूं छां, उजाड़ो कहाँ तोखे मालूम सबकी। साथियों, हज़ारे साल अॻु इंसानियत पहाड़नि जी बुलंदी, मौसमुनि जा साज़, पंखड़ियुनि जी मासूमियत, गुलनि जो तबसुम, खुलूस जो खज़ानो, एहसास, उम्मीद, जज़्बा, सच, वफ़ा ऐं समूरी दुनिया जी सूंह मिलाए हिकु पाक ऐं पवित्र हिकु मुक़दस रिश्ते खे जनम ॾिनो हो। उन रिश्ते जो नालो आहे दोस्ती ऐं मोहब्बत। तव्हां सभई मोहब्बत वारा माण्हू हिते कई आया आहियो। तव्हां सभई जेके सिंध धरतीअ जी पाक ऐं पवित्र मिटीअ मां जनम वठंदड़ गैरतमंद सिंधी, भिटाईअ जे फ़िक्र जा वारिसो, मुअनि जो दड़ो जी 5000 साला पुराणी तहज़ीब ऐं सक़ाफ़त जा वारिसो, तव्हां सभिनी खे जिए सिंध जिए सिंधु देश। ऐं हिन ॻोठ नगर मकान जे रहवासियुनि खे इहा मुबारकबाद ॾींदुसि त हुननि खे उस्ताद मुरीद जहिड़ो टीचर मिलियो जंहिं हीअं जंगल में मंगल कया। ऐं गॾोगॾु उस्ताद मुरीद बि ख़ुशि नसीब आहे जंहिंखे अहिड़ा प्यारा ॻोठवासी मिलिया जिन जी तइलीम सां एॾी दिलचस्पी ऐं शऊर सां एॾी मोहब्बत ऐं रोशनीअ सां एतिरो प्यार कनि था ऐं धरती सां एतिरो लॻनि अथनि त आउं उनखे बि मुबारकबाद ॾींदुसि। असांजे प्रोग्राम जी ॿी निशस्त शुरू थियण वारी आहे जंहिंमें असां पंहिंजे मुक़ररनि खे स्टेज ते सॾे ऐं हुननि खां पंहिंजा ख़्याल ऐं वीचार वंडींदासीं। वञनि सियाल विसरी विसारण जूं ॻाल्हियूं, कयूं अच त उल्फत उजारण जूं ॻाल्हियूं, वरी दिलि में आणे धनारनि जूं ॻाल्हियूं, धिकारे कढी छॾ धिकारण जूं ॻाल्हियूं, अव्हां वटि मरण ऐं त मारण जूं ॻाल्हियूं, असां वटि जीअण ऐं जीआरण जूं ॻाल्हियूं, सॼे के सॼी राति राशिद अच त कयूं सिंध धरती संवारण जूं ॻाल्हियूं। ऐं इन सां गॾोगॾु हिकु दोस्त जंहिं दोस्त खे आउं स्टेज ते अचण जी दावत ॾींदुसि, उहो मुसलसल 7-8 महीना टार्चर सेल जूं अज़ियतूं सही ऐं टार्चर सेल जो फातिह अॻवान थी ॿाहिरि निकितो आहे। उहो जीअं सिंध मुतहिदा महाज़ जो अॻवान आहे। ऐं तव्हांजे भरपूर ताड़ियुनि जी गूंज में मोहम्मद अली नूनारी खे गुज़ारिश कंदुसि त उहो स्टेज ते अचे। सिंध मुक़दस अक़ीदो ऐं ईमान आहे, सिंध इंजील गीता ऐं क़ुरान आहे, सिंध जीअरे मोया जो ऐं अमन, पाण खे हाणे आज़ादु घुरिजे वतन। हिन प्रोग्राम में मौजूदु मौज़ूद उस्ताद ऐं महिमान ऐं सिंध जा रोशन मुस्तक़बिल जा चंड तारा नंढड़ा ॿार ऐं उन्हनि जा वालदेन सभिनी खे जिए सिंध जिए लते। सभ खां पहिरीं दोस्तनि जो थोराइतो आहियां जिन हिन प्रोग्राम में मूंखे इनवाइट कयो ऐं उनखां पोइ जस ॾियां थियो मेहरान अकेडमीअ जे दोस्तनि खे जिन ही प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो आहे। ऐं हिन नफ़्सीअ जे दौर में जिते हर को माण्हू पंहिंजनि मसइलनि में फाथल आहे,
अहिड़े वक़्त में हिननि अहिड़े क़िस्म जो प्रोग्राम ऑर्गेनाइज़ करे हिकिड़ो उत्साह पैदा कयो आहे। न सिर्फ़ु असांजे लाइ उहे उत्साह जो ज़रियो बणिया आहिनि, पर उन सां गॾोगॾु हिते वेठल जेके नंढड़ा ॿारड़ा आहिनि या उन्हनि जा वालदेन आहिनि, उन्हनि बि यकीनन हिन प्रोग्राम मां उत्साह वरितो हूंदो। दोस्तो, प्रोग्राम जो जेको उनवान आहे लतीफ़ ऐं सिंध, हिकिड़ो ॾिठो वञे त तमामु हिकिड़ो वॾो उनवान आहे। उन ते ॻाल्हाइजे त खोड़ सारो ॻाल्हाए सघिजे थो, पर मां ॿ टे ॻाल्हियूं हिते सिर्फ़ु चवणु चाहियां थो त एजुकेशन जेका आहे सो एजुकेशन इज़ द मोस्ट इम्पोर्टेंट एलिमेंट इन नेशन बिल्डिंग। इन करे जेके बि हिते उस्ताद वेठा आहिनि या उन्हनि जा जेके वालदेन वेठा आहिनि हिते ॿारड़नि जा, उन्हनि खे मां गुज़ारिश कंदुसि त तव्हां पंहिंजे ॿारड़नि खे नत न ऐं हर क़िस्म जे इल्म खां आरास्ता कयो ऐं वधि खां वधि तव्हां कोशिशि कयो पंहिंजे नियाणियुनि खे तालीम ॾियारियो। छो त हिकु न्याणी जेका तालीम याफ़्ता हिकु न्याणी आहे, उहा सम्झो त उन सां हिकु ख़ानदान सुधरे थो, ख़ानदान पढ़ी थो पवे। इन करे तव्हां पंहिंजे तालीम में जेको आहे सो नियाणियुनि खे बि बराबरीअ जे बुनियाद ते तव्हां उन्हनि खे मौक़ा ॾियो हर क़िस्म जी तालीम हासिलु करण जा। छो त लतीफ़ साईं बि वधि खां वधि जेकॾहिं पंहिंजे पोइट्रीअ में सपोर्ट कयो आहे त उहो औरत खे सपोर्ट कयो आहे। हुन जूं 7 सूरमूं बि औरतूं आहियूं आहिनि। इन करे तव्हां वधि खां वधि पंहिंजे नियाणियुनि खे तालीम ॾियो। ऐं उन खां पोइ हिते जेके बि वेठल हिते इलाइक़े वासी आहिनि या उस्तादनि जा वालदेन आहिनि, उन्हनि खे मां गुज़ारिश कंदुसि त साईं मुरीद लगारी जहिड़ा जेके मेहनती उस्ताद आहिनि, तव्हां उन्हनि जो क़दुरु कयो ऐं अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम जॾहिं उहे ऑर्गेनाइज़ कनि था त तव्हां उन्हनि सां भरपूर नमूने तावन कयो। यकीनन तव्हां जेके बि ॿार आहिनि उहे सुठी तालीम सां आरास्ता थी सघंदा। बसि वधीक मां कुझु न ॻाल्हाईंदुसि ऐं दोस्तनि खे जस ॾियां थो जिन ही प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो आहे। ऐं नेक्स्ट टाइम जेकॾहिं ज़िंदगीअ मौक़ो ॾिनो त ही प्रोग्राम अञा ई सुठे तरीक़े सां वधी चढ़ी पेश कंदासीं। उन में असां पाण भरपूर तौर ते तावन बि कंदासीं। टाइम तमामु घटि आहे, तंहिं करे तव्हां दोस्तनि जी महिरबानी। बसि लतीफ़ जो हिकु ई शेर चई आं पंहिंजी जाइ वठंदुसि त वे कंदी वक़्तु मतां वे विसारी रंदनि मथां रत हार त बसि पिरीअ खे। महिरबानी।